संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त हमन आ गे हन गिरौदपुरी, जेहा गुरु घासीदास बाबा जी के जन्म स्थल हरे। संगवारी हो, गिरौदपुरी ह बलौदा बाजार क्षेत्र में पड़थे। त संगवारी हो, हमन घूमे बर आए रहेन, त सोचेंव तुहरो मन बर वीडियो बना लेथों, ताकि आप मन ह वीडियो के माध्यम से घूम सको, देख सको गिरौदपुरी के मंदिर ला, धाम ला, बाबा जी के जन्म स्थल ला। त वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन पूरा देखाबो तुमन ला। संगवारी हो, हमन मंदिर दर्शन करे गे रहेन न, त बहुत झन गे रिहिस हे दर्शन करे बर, दर्शन करके आत रिहिस हे, जात रिहिस हे, अउ हम मन गे हन दर्शन करे बर। अउ ये मंदिर बहुत बड़े हे भाई, आप मन भी आके देखो ना, मस्त सुंदर लगही, अच्छा लगही, इहाँ अच्छा लगथे। आप मन भी आ जाहू दर्शन करे बर बाबा जी के। हाँ चंद्रहास भैया, आप मन कहाँ जात हो? बताओ ना यार। हम लोग चरण कुंड जा रहे हैं। यहाँ पे अभी गुरु घासीदास बाबा का ये देखे हैं, तो चरण पादुका को, चरण पादुका देखने के बाद अब मन लग रहा है चरण कुंड देखने को। फिर आगे आप चरण कुंड जा रहे हैं, ठीक है, वीडियो में बने रहो आगे तक। हाँ, धन्यवाद भैया जी, ऐसे ही बोलते रहना, हमको अच्छा लगता है। संगवारी हो, अब हमर डग्गू भैया ल मिलवाबो। हाँ, त डग्गू भैया, आप मन ला कइसे लागत घूमे ला हो, त कइसे लागत? बहुत बढ़िया लागत मोला घूमे ला होते। पहली बार आ है ना? अउ ये हा के साल के रहिस हे? 2 साल के डिमांड रहिस, आज सक्सेसफुल हे वो। अच्छा, आज पूरा होइस हे, है नहीं? हाँ। त अउ कहाँ जाए के विचार हे आप मन के? अभी जाना है हमन चरण कुंड। चरण कुंड जाना है। यहाँ तो जाए के मन नहीं लागत हे, मगर काय करबो, खाए खा जाए के बाद खाना वाना खाबो। हाँ, मगर हम तो ऐसे लागत हे, बड़ गदगद, गदगद, गदगद लागत भाई। हाँ, हाँ। अब हम सोचे घलो नहीं ना, आ जाबो यहाँ ऐसे ही के। अउ बाबा के प्रसादी में हमन आ गए ना, प्रसाद घलो खान भाई, मीठा वाली बात नहीं है। संगवारी हो, हमन बाटल ला खरीदे हन, त भैया संगवारी हो, 10 रुपये में खरीदे बाटल ला, जेला हमन ऐसे पी के फेंक देथन, मगर यहाँ चरण कुंड के कीमत है, जूठा बाटल नहीं लेके जाए। एकर वजह से हमन ह आज नया बाटल लेके जात हन, चरण कुंड के पानी ला अपन घर ले जाके मैं पीला पीबो। एक साइज ना, हमारे काटे बड़े बाटल तो ज्यादा पानी जाते। चल पक। के रुपया हे बाटल? पैसा भैया। क्या है? चल। नया बाटल भैया, खिलावन भैया के। संगवारी हो, आगे अब का कुंड, चरण कुंड। चरण कुंड, पादुका। चरण कुंड आगे संगवारी हो, देखो पानी कैसे भरे हुए हैं अच्छे से, अमृत समान पानी। सब दीदी बहिनी मन बॉटल में भर भर के लेगत हे, तो हम मन ले जाबो बॉटल में भर के। पहले प्रणाम कर लो भाई चरण कुंड को। मोर छत्तीसगढ़ के माटी तोला करत हँव प्रणाम। बसाए पावन भुइयां गिरौदपुरी धाम। ठेकेदार राउंड लगाते हुए। काय कहे बेटा? मतलब बोले। संगवारी हो, हमन जिहाँ जाथन ना, उहाँ थोड़ा मस्ती हो जाथे भाई, त भूल चूक ला माफी दुहू। अउ ए हरे चरण कुंड, जिहाँ के पानी मस्त हे, प्रणाम करके हमन ह पिए भी हन, अउ एला झोंकाए भी हन, ताकि हमन घर लेके हमर घर वाला मन ला भी पियाबो, ताकि ओकरो मन के दुख दोष ह दूर हो जाए। ऐसे करके बाबा जी की कृपा ओमन में बने रहे, ऐसे करके। क्या बात है मोहनीश भैया, आप ही आ रहे हो वीडियो पे। कोई कोई घर में सैंडल वैंडल ले जाओ ना, यहाँ पे सस्ता महंगा दोनों मिलथे, ठीक है। सस्ता मिलथे तेकर खरीद लू, महंगा मिलथे तेकर मत खरीद। संगवारी हो, अब हमन निकल गए हन अमृत कुंड के तरफ। चरण कुंड के तो दर्शन कर चुके हन, अब अमृत कुंड के दर्शन करना बाकी है, त हमन अमृत कुंड के तरफ जात हन। आप मन ह देख सकथो कतना सुंदर सुंदर सामग्री है, चप्पल है, जूता है, आप मन ले सकथो अउ चिन्हा के रूप में खरीद सकथो संगवारी हो। आपके दोस्त वोस्त होही तेकर मन बर ले जा सकथो, अउ आपके परिवार के लिए भी ले जा सकथो, आपके लइका मन बर भी ले सकथो। ये दे खिलौना है, दिखत है, अउ बहुत अकन हे ऐसे जेला आप मन ला देखत होहू, त आप मन आहू त लेके जा सकथो। त हमर काका जी से पूछथन, हमन कहाँ जाथन काका जी? कहाँ जाथन? अमृत कुंड। अमृत कुंड जाथन। जाथन का? हाँ। उहाँ का है काका जी? उहाँ अमृत कुंड में पानी में पीबो। पानी पीबो, गंगा जल को का करो? गंगा जल। वहाँ चरण ल धोबो पी। खुशी होती है, आधा बाटल पानी भरे चरण कुंड में, अब एक बाटल भरबो अमृत कुंड में। बाटल, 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 बाटल पानी। त दुए ठन बाटल हे भैया। कई बाटल हो सकथे यार, कई बाटल, कई बाटल हो सकथे। पूरा नारी भर ला पुरो दूँ। अच्छा। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। रान भैया, लेगत लेगत एक आध शब्द अउ बोल दे, मजा आथे गा बोलथस ते। अउ बोल दे। का बोलो, वीडियो वहाँ जीत। ए संगवारी हो, अब अमृत कुंड में आ गए हैं। अमृत कुंड में भीड़ भी लगत हे, अपन वीडियो के माध्यम से देख लेहू। तब बाटल बाटल पानी भरत जात हे। फुल होएगा अमृत कुंड। यहाँ पे ठेला वेला भी लगे हैं। संगवारी हो, हमन आ गे हन अमृत कुंड के पास में, आप मन देख सकथो। अउ ये अमृत कुंड के पानी ला पीबे ना संगवारी हो, त दुख दर्द दूर हो जाथे, ऐसे मान्यता हे। त आप मन जाहू ना, त इहाँ का अमृत कुंड के पानी ला जरूर सेवन करहू प्रसाद के रूप में। संगवारी हो, आप मन देख सकथो, भैया मन ह अमर कुंड के पानी ला झोंकात हे। अउ संगवारी हो, ये पानी ला हमन ह सेवन भी करे हन प्रसाद के रूप में। आप मन भी जाहू ना, त ऐसे ही प्रसाद के रूप में सेवन करहू, अच्छा लगथे। संगवारी हो, अभी जो भैया जी पानी बांटत ना, वो अमृत कुंड के बारे में दू शब्द बताही, त आप मन ह ओला सुनहू। अमृत कुंड के बारे में कुछ दू शब्द बोलू भैया जी। अमृत कुंड ऐसे है कि हमर बाबा जी हा, गुरु घासीदास बाबा रहिस हे, जेन माता जी, सफरा माता जी ला 6 महीना मतलब मिट्टी में दब गे रिहिस तेन ला, ये पानी से जिलाए गे हे। मतलब अमृत कुंड मतलब पिला गे हे, तेकर नाम से अमृत कुंड बने, अमृत जल दे ता। मतलब ओकर से जी गे। ओकर से जीस हे। और दूसरा बात का है, जेन बुधारू सांप चाब दे रिहिस गन्ना बारी में, हाँ, हाँ। ओला भी जिलाइस इहीच पानी से। यहीच पानी से। हमर गौ जी खतम हो गइस, गौ माता हा, हाँ। इहीच पानी से उहू जी जिलाइस हे। तेकर नाम से एकर अमृत कुंड बने गे हवय। हाँ, अब ओमा बाबा जी ना चरण कुंड में चरण स्पर्श करे रिहिस हे। हाँ। जब अतका साल तपस्या करिस ना, घोर तपस्या, तब वो ना वहाँ से आइस हे त चरण स्पर्श गंगा जी करिस ओला। हाँ, ऐसे बात है सर। ऐसे मान्यता ऊपर में शेर गुफा हवय। हाँ। धन्यवाद भैया, बताए तेकर सेती। हाँ। शेर गुफा में जाबो त अंधेरा हो जाही, फिर रात का डर लगे आ जाए, ओकर वजह से शेर गुफा नहीं जा पान, यहीं पर देख लेबो। संगवारी हो, जैसे कि भैया बताइस हे कि हमन शेर गुफा नहीं जान, त हाँ संगवारी, हमन शेर गुफा नहीं जान, शाम हो गए हे, बहुत आए में देरी होही, अउ शेर वेर आ जाही त डर लगथे दादा। घूम रहे हो भैया हो, अब कहाँ जाहू तुमन ह गा? अब जाबो नीचे जहाँ थर्राबो, भूख लागत हे, अभी का करबो? बनाबो, खाबो, गप गप। का साग रांधहू ता? ओ यार, भाटम पर ले। काबर अभी रात रुके बर हे इहाँ। खाना बोला रे, कहीं को बताओ, एक नंबर लागू, एक नंबर। इसमें गिरौदपुरी में जगह जगह घूमते हो जी मैं, हाँ। हाँ, घूमो ना, हाँ। क्या हुआ? अउ घूमो, काली बोलो घूमो, आज हम रुक लेथन। ठीक है जी, रुक लेबो, थोड़ा सुरता लेबो। कल पर निकल जाबो फिर। मार्केट लगे, मार्केट में लगे तो देख लो, कुछ खरीदी का संगवारी हो, खरीद लो, लोग लेका बा, सगा पहुना बा, कुछ खरीद लो। छोटे बाबू, देखो भाई, तू। ये ले देखा मत। चल रे दादू, एती आ जा। ओ, रोदी, रोदी, रोदी। मार चुट्टू, चुट्टू, चुट्टू भाई, देखा। संगवारी हो, हमन तो घूम चुके हन मंदिर ला, अउ आप मन देख चुके हो वीडियो के माध्यम से कैसे हे तेला। त आप मन जरूर बताहू कि आप मन ला कैसे लागिस तेला। अउ हमन जात हन जैत खाम्ब, जैत स्तंभ की ओर। त आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला वहू ला दिखाबो संगवारी। संगवारी हो, आप मन ला दिखे शुरू हो गए होही जैत स्तंभ ह। त हाँ, इच हरे दिखत हे तेहा, हाँ, एला आप मन ला दिखाबो। ए हरे एंट्री गेट, यानी कि जाए के रास्ता, यहाँ से हमन जाबो। ओकर बाद में अंदर थोड़ा चिकना, ये देखो, दिखत हे संगवारी हो आप मन ला जैत खाम्ब, जैत स्तंभ, जेहा कुतुब मीनार से भी बड़े हे, आप मन देख सकथो एला। संगवारी हो, ये दरवाजा हरे, इही दरवाजा से हमन ह जाबो अंदर। संगवारी हो, अंदर में एक और दरवाजा हे, आप मन देख सकथो। अउ ये अंदर जाबो ना, त सीढ़िया मिलही हमन ला, उही सीढ़िया से हमन ऊपर जाबो, अउ ऊपर के नजारा ला आप मन ला देखाबो कि कैसे हे तेला। त वीडियो में आप मन बने रहो संगवारी हो। संगवारी हो, अब हमन चढ़ने वाला हन, अउ इही सीढ़िया के माध्यम से हमन ह ऊपर पहुंच जाबो। ओकर बाद में हमन बाहर के नजारा ल देखाबो आप मन ला कि कैसे हे तेला। संगवारी हो, देख सकथो कतना सुंदर दिखत हे, अभी ले सुंदर दिखे चालू हो गए हे, बहुत ही सुंदर हे जैत स्तंभ ह। त आप मन देख सकथो, ये बहुत ही अच्छा दिखत हे मोला तो भाई, अउ तहू मन जाहू ना, तहू मन ला अच्छा दिखे संगवारी हो। अउ सीढ़िया हे ऊपर चढ़े के, लेकिन हमन ऊपर नहीं गे हन। संगवारी हो, ऊपर से देखबे ना नजारा ह, त कुछ ऐसे ही दिखथे, जेला आप मन देखत हो। संगवारी हो, कैमरा में थोड़ा धुंधला धुंधला दिखत होही, ये ऊंचाई के कारण हरे, ऊंचा म हन ना, बहुत ऊंचा म, तेकर कारण। और ये और सीढ़िया दे हे, जेकर से आप मन अउ ऊपर चढ़ सकथो, लेकिन हमन नहीं चढ़े संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो कैसे लागिस तेला आप मन ला जरूर बताहू। हमन आप मन ला देखा हन गिरौदपुरी मंदिर और जैतखाम, ते आप मन ला कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। आप मन देख सकथो ऊपर के नजारा ल भी। और वीडियो यहीं तक समाप्त होथे संगवारी हो, मिलथन आप मन ला अगले वीडियो में। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।